शिव जी बइठे हे कैलाश में, माला जाप करे, दुख में दुखी ना, सुख में सुखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वो दुख में दुखी नहीं होय, ना सुख में सुखी नहीं होय, सदा बाहर रहोइया हे। ओला अमृत दे दे तब अउ जहर दे दे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोज कुमार चंद्राकर जी की ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करत शिव जी, उही कर नारद पहुंच गे, हर हर महादेव। शिव जी आंखी मूंदे, आव, आव, आव नारदा, आशीर्वाद लीस। अब पार्वती ल उंकर सुत जा कहि दिस गा, डंडा सरन सुते हे पार्वती। अब पांव परिस तब शिव जी हाथ लमाए, खुश रहो, मनोकामना पूर्ण। आंखी ल उघार, आंख मुंदा का तर के मुंदे चलत हे। शिव जी बट के आंखी उघार के देखथे ते, ओ सुते हे। ये कोन हे कथे, कोनो होय ते आशीर्वाद दे हस ना, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो कहि। तब मैं तोला केहेंव, तब मैं बगल में हंव, जे आगू में हे तेला परे हे। कइसे? उठ वो किहिस, उठिस ते पार्वती आ, मैं तोला दान में दे डारेंव, ते काम करे दे के, अउ वो रावण करिस एला खेदे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते अपन काम कर दे, रावण ह नी लेगिस एला निकाल दिस, अउ निकाल दिस तब कहाँ जाही महाराज? कइसे? ये तोर शरण में हे, अब ते केहे तोर मनोइच्छा पूर्ण हो कहिके, तब पार्वती के इच्छा हे तोर संग जीवन बिताए के। शिव जी कथे, त ये तो वहाँ बड़े घर के बेटी भइया, वहाँ महल वहल बना कथे, तब मैं डोंगरी डांगर बइठइया हूँ। अब बर रुख के खाल्हे में रही तब एला राखहूँ, नहीं ते फेर मोर से नी जमे कहिस। पार्वती धर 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 रो डारिस महाराज। कइसे? ते जइसने राखबे तइसने मैं जीवन बिताहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बर रुख के खाल्हे में जीवन भर बइठ देबे नहीं, त जीवन भर तोर सेवा करत मैं बर रुख के खाल्हे में रहूँ महाराज। लेकिन मोला ते तोर से विमुख मत कर, एकरे खातिर तो मैं अपन जीवन ल सौंप देंव, तोला पाहूं कहिके। कइसे? अब महल अटारी मोला नहीं चाहिए, केवल तोर शरण चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, देखो, निष्काम भाव से मोर पूजा करबे ना, तब मोर आशीर्वाद मिलही दादा। कोनो इच्छा से ते पूजा करत हस, त शिव जी ओला तिरस्कार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती असन ला छोड़ दिस महल के सेती, अर्धांगिनी असन ला त हमन अउ कहीं लालच में फंसबो त हमन ला छोड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के दरबार में निष्काम हो, तब जीवन में आनंद आथे। एक चीज के मांग मत करो जी। हाँ, एक एक ठन मत मांगते। हाँ, ते जानत हस मालिक, मोला का चाहिए तेला, तोर शरण में हम, है नी? साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। कोनो सगा आथे ते भूखा मत जाए, अउ मोरो परिवार सुख शांति से रहे। अतकी कहि दे। त आजकल हमन ह, मैं बोलेरो ले डारहूं, त हाँ, वो तोर बर ज्यादा सोचे होही त, वो तोर बर हेलीकॉप्टर लेवइया रिहिस होही ते कठिन हो गे। अउ सोच ना रे भाई, भगवान तोला ज्यादा दूहूं कहिके सोचे रिहिसे, अब ते बोलेरो में झपा गे, त फेर गड़बड़ हो गे नी। एक चीज के मांग मत करो, भगवान कर जात हस, मोर परिवार सुख रहे महाराज, तोर शरण में हन, अउ है नी, तोर कृपा बने रहे, बस वो का का दे दिही तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दया, ओकर कृपा हे। आज हमर जीवन चलत हे, काम चलत हे, तो है नी, साइकिल नहीं रही, पढ़े जाए बर साइकिल नहीं। ता वो स्कूल ड्रेस ला घलोक सरकारी वाला ल पहिरन। हव, आठवीं जात ले टप्पा लगा के पहिरन। कोनो फुल पैंट पहिर के जात हे, गुरुजी चमाचम दे दे। बड़े घर के तो फुल पैंट पहिरबे, चल हाफ पैंट पहिर के आ गे। पहिली उसने रहिसे, आजकल के स्कूल ह बड़ा विचित्र हो गे हे, है नी? वो बड़े आदमी, बड़े पदवी, छोटे आदमी के पूछंता नहीं। आजकल हर चीज में नेतागिरी हे ना, वो गुरुजी ल नेतागिरी में दबा देथे। कोनो लइका ल मार पारे तो ओकर ददा आ जाथे, "ए, तेरे को नौकरी करना है, धुन नहीं करना है रे?" या। हाँ बाबा, तिही प्रधानमंत्री का आदमी है, तब कैसे करे? गुरुजी ल कोई दबाव नहीं होना चाहिए, तब तो लइका ल पढ़ाही। कैसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो हंडिया बनात हे, वो कुम्हार हा, ओला झन पीट कबे तब बन जाही हंडिया? हब बड़ बड़ चटवा राखे रथे, भदा भद देथे, तब वो आकार बनथे, अउ ओमे जल, हाँ, भरथे। तइसने लइका मन घलो करे, गुरुजी जब तक ओला पिटान नहीं बरसही नहीं, तब तक वो, है नहीं, टेड़गा पोटका नहीं सुधरी। अउ सुधरही तब तो लइका ह ज्ञानवान बनही, ज्ञान के गागर भरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, द्रव्य दान अर्पण भैया जी की ओर से। हाँ, ताजू राम साहू, श्रीमती अशोक मोतीन बाई साहू, पल्लवी यमुना हर्षिता, ग्राम बोरगांव से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चरण में चल दिस, अब पार्वती मैया याचना करे लगे, मालिक, मोला कहींच नहीं चाहिए, केवल तोर शरण चाहिए। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं मैं शरण तिहारी, तिहारी, मैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। ये बात हे सुंदर। उही दिन ले पार्वती मैया शरणागति हे, जइसे राखबे तइसने मैं जीवन बिताहूं महाराज, है नी? अवघड़ दानी भोलेनाथ महाराज दुनिया ल सब देथे, है नी? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। वो शिव जी कर कहीं नहीं हे, कइसे भले दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे ददा, अवघड़ दानी। जे मांग ले ते देवइया, अतक पन वरदानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ जे मांगबे तेला देथे महाकाल। नानमुन बात हे, मरइया ल जिया दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरइया ल जिया देथे, अतक पावर हे ओकर। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ? सच्चा घटना हे, अभी वेद पुराण में वर्णित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल ओकर पिता मांगिस पुत्र, अउ पुत्र मांगिस त 5 साल बर दिस ओला, है नी? 5 साल जीही बेटा, 5 साल के उमर हे का, 5 साल के बाद ये तोर पुत्र मर जाही। कथे, कइसनो होय महाराज, मोला पुत्र दे दे। अब मांगे के जुवार मांग डारिस, अब पुत्र होइस त मोह बढ़ गे। 5 साल बर मांगे, 5 साल में मृत्यु होही ओकर। शिव जी दे दिस, अउ लइका आठे पाठे बाढ़िस नी, तब माता पिता के मोह बढ़ गे, हे भगवान, 5 साल के होही तहान मोर लइका मर जाही, कइसे करंव? त ओकर पिता ज्ञानी रिहिस, वो कोई काम नइ करवाइस ओ लइका ला। जइसे टिक टाक रेंगे शुरू करिस नी, तहान ओ लइका ल केवल पांव परवाय, सबके पांव परवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मिल जाय तेकर सुखी रहो, आनंद रहो, धन दौलत मिले, आनंद रहो, अइसे सब कहाथे। एक दिन ब्रह्म ऋषि मन आ गे, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार, अउ गंगा कर स्नान करके आत रहय, लइका के आदत रहय ददा, वो साधु मन के पांव परिस, ब्रह्म ऋषि मन के। प्रणाम प्रभु कथे, खुशी रह, सुखी भव, आनंद भव। आखिरी में रहत कथे, चिरंजीव हो कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरंजीव मतलब वो मरेच नहीं, अइसने आशीर्वाद। कइसे? चिरंजीव हो कहि दिस, अउ चिरंजीव हो कहिस त ओकर ददा सुनत रहा। वो साधु कर आगे, प्रणाम प्रभु कथे, खुशी रह। कइसे? महाराज, एला शिव जी मोला 5 साल बर दे हे, अउ 5 साल बर दे हे, अउ ते कहि दे चिरंजीव हो कहिके, अउ चिरंजीव हो कहि दे त तुमन लबराव धुन तुम्हर आशीर्वाद लबारी हे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन लबराव ते तुम्हर आशीर्वाद लबारी हे, तेला बताव। साधु फंस गे गा, बेटा, हम आशीर्वाद देन ते भगवान के बानी। के साल में मरही केहे? 5 साल। कतका दिन बांचे 5 साल पूरे बर? 1 महीना। हाँ, ए लइका ल हमन ला दे। तोर कर रही त मर जाही, तेकर ले हमन राखबो। अउ तुंहर कर मर जाही त कथे, हमन मर्डर केस में फंसबो, लान। अइसे किहिस। हमन आशीर्वाद देन ना, चिरंजीव हो कहिके, लान ओ लइका ला। ओ माता पिता कथे, हमर कर रही त मरी जाही, तेकर ले साधु मन ला दे देथों। अरे, भगवान के दया होगे त ओकर आशीर्वाद लग जाही। वो साधु मन कहाँ चल दिस? वो लइका ल धर के डायरेक्ट कैलाश चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ कर जात हे ददा ओमन। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा। प्रगट होही वो बजाना। चुपे रथस, अभी शिव जी प्रगट होही ओकर। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। हव, आव, आव, हव, शिव जी आंखी मूंदे आशीर्वाद देथे, सुखी भव, आनंद रहो। लइका ल पांव परवई, अउ लइका ल पांव परिन त ओतकी जुवार शिव जी का पही पारी, चिरंजीव हो कहि दिस गा शिव जी। अउ चिरंजीव हो कहिस त साधु मन कथे, आंखी ल तो उघार महाराज। बट ले देखथे तो लइका, "अरे, ये बालक किसका है?" कथे, "ते 5 साल बर दे रहे, तिही हरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 5 साल बर दे रहे हो, ते हरे। हाँ, त एला काबर नान डारे हो तुमन जी? कथे, "हमन फंस गेन महाराज। तोला जइसे पाँव परिस, तइसने हमू मन ला पाँव परिस। अउ हमू मन कहि पारेन चिरंजीव हो कहिके, अउ तोर कर नानेन त तहू कहि पारे चिरंजीव हो कहिके। त ते लबरा धुन तोर आशीर्वाद लबारी हे गा।" अइसे किहिस गा। शंकर जी फंस गया। कइसे? एकर दाई ददा कर मर जतिस त हमन बदनाम होतेन। कइसे? हमन नानेन, हमर मन कर मरतिस त हमन बदनाम होतेन, त तोर कर नान दे, अउ तोर कर मरही ते बदनाम होबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "मिही 5 साल बर देंव, अब मिही चिरंजीव का आशीर्वाद दे देंव।" सियांत यादव तरफ से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरंजीव हो कहि दे हंव, त ए लइका ल इंचे रहन दे, तुमन जाव कहि दिस गा। अब वो लइका के प्राण बचाय के ठेका काकर होगे? शंकर जी के। हाँ, 5 साल पूरिस, 1 महीना बाद यमराज भैंसा म चघ के आइस ददा, यमराज भैंसा म चघ के आत हे। यम हे हम। का लेनी हे वो? भैंसा म चघ के पहुंचे लग गे ददा। भैंसा म चघ के आवन लागे यम राजा। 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 गरगर गरगर आत हे। लइका कैलाश में खेलत रहा, वो यमराज ल देखिस तहन तो दौड़िस गा, हर हर महादेव। वह भैंसा वाला आथे महाराज कथे, शिव जी कहे लगे, कहीं नहीं करे बेटा, ले मोर कर रहे रहा। काल आगे, अइसे प्रणाम करिस, प्रणाम प्रभु कथे, कइसे, कइसे आय? ये लइका के जीव लेगे बर आय हंव कथे, नी लेगा, इंचे रही। त ते 5 साल बर दे हस गा कथे, हव मैं कहत हंव, इंचेच रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमराज कहे लगे, देख महाराज, मैं आज तक काकरो जीव लेगे ल गे हंव त वापस नहीं आय हंव। अरे लइका के जीव लेगहूं, मैं काल। अइसे किहिस नहीं, त एक जीव लेगबे नहीं, ये लइका के, त तोर बर मैं महाकाल बन जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बर मैं महाकाल बन जाहूं, समझ। ये लइका के जीव ते लेगबे नहीं, त तोर जीव मैं लेगहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी खड़े होगे डमरू त्रिशूल धर के, लइका पाछू म चरण ल धरे हे। यमराज का करे, पहली बार यमराज कैलाश ल वापस चल दिस। कइसे? हाँ, उही ह मार्कंडे होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार्कंडे महाराज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाई मन के ओर से द्रव्यदान अर्पण, श्रीमान डमरू साहू, श्रीमती पुनियाबाई साहू, ग्राम बिड़ोरा से 50 रुपये द्रव्यदान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। उही हा दुनिया के परलय ल देखे हे मार्कंडे, नाम पड़िस वो मार्कंडे पुराण लिख दिस, 5 साल बर मिले रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तुलसी बाबा संग इसने घटना होइस, तुलसी जी संग। कइसे? अकबर के समय रहा, अकबर के शासन रहिस ओ समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुलसीदास राम राम किहिस ना, त मुसलमान शासक, हाँ, अकबर हा तुलसीदास ला जेल में डाल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास महाराज ला जेल में डाल दिस, अउ जेल में डालिस, दू चार दिन रहिस, त संत के प्रभाव थोरे बदलही भई, वो तो रामे राम कही, अरे छोड़ दो, छोड़ दिन ओला, अउ छोड़ दिन त तुलसीदास आत हे, त एक झन एती ले लाश जात हे, मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा जात रहा हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुर्दा जात रहा हे, हाँ, सब झन रोवत गात हे, त ओकर बाई घलोक रोवत रहा हे गा, ओकर बाई, जेकर पति मरे हे तेकर बाई, अउ तुलसीदास ला देखिस तहन वो पाँव पर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव पर दिस, अउ पाँव परिस त तुलसीदास का कहि पारिस, अखंड सौभाग्यवती कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पति मर गे हे ना, जेकर मुर्दा ल शमशान लेगत, अउ ओकर घरवाली पाँव परिस तेला तुलसीदास का कहि दिस, अखंड सौभाग्यवती। अउ सौभाग्यवती कहिस त मुर्दा बोहे रहे ते मन मढ़ा दिस। अउ वो आगे तुलसीदास ल कथे, तुमन बाबा मन लबरा हो का गा? कइसे? अखंड सौभाग्यवती केहे हस ना? कथे, हव। तेकर घरवाला ए मरे हे ते, माटी तेल लेगत हे। अउ तेला अखंड सौभाग्यवती कहिके वरदान दे दे। कहे लगे, देख भइया, मोर में राम के निवास हे, अउ जो आशीर्वाद निकले हे ते राम के। एक काम करो, ल माटी मत देव, ए लइका कर मढ़ा देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुलसीदास जी कर बइठ गे, अउ वो लाश माढ़े, तेकर भगवान के आराधना करे लगे, मालिक, है नी, अगर सच्चा मन क्रम वचन से तोर सेवा करे हों, है नी, ते मोर आशीर्वाद के लाज ल राख ले कहिके भगवान के याचना करे लगे राम सरकार के। तग, है नी, भगवान के नाम जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके बनौता बना दे, मोरो ला बना दे ते राम। सबके बनौता बना दे, तोला बना बेटी राम। ए दया धाम सबके। हे दया धाम सबके। कर सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा असन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा असन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोरो घर आ जते राम। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। याचना करिस हे तुलसीदास महाराज, तो मुर्दा म शयन कर रहा है, हाँ, ओकर पति जीवित हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संत में पावर हे, भजन में पावर हे, भगवान के आशीर्वाद में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अखंड सौभाग्यवती कहे रहिस नी, वो मर गे रहिस ते जी गे, ये कलयुग के घटना हे, तुलसीदास से बीते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के सच्चा याचना करो, भगवान तोर जबान के लाज रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज कृपा होगे भगवान के, तब यहाँ आगमन होगे, नहीं शरीर ह साथ नहीं देत रहिस, हे नी? कृपा हे भगवान के, जो आप मन के दर्शन होगे शिव जी के कृपा से ये कथा सफल होगे। तो चलो, हमर महादेवा समिति वाला भैया मन से निवेदन, आरती तैयारी, महाराज जी से निवेदन, आरती कर लो, आरती के बाद फिर बानी विराम देबो। अउ चलो, आरती के नानत हे, ताली बजा के भजन जोरदार। हाँ, भगवान के चरण कमल में मिथिलेश चंद्राकर, ऑटो पार्ट्स मौली मुड़ा, चुन्नूलाल चंद्राकर, सुरेश चंद्राकर और सेटरिंग प्लेट की तरफ से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण। भैया जी मन द्रव्य दान अर्पण करे हे, सेवक चक्रधारी। हाँ, आरती में खड़े हो जाओ सब अपन जगह में। हाँ, खदरही नावाडीह की ओर से 50 रुपये। हाँ, हरिराम यादव भैया की ओर से 50 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।